बता, न्यू भाजे भाजे के काम चालै है, हैं? फीस देणी है देणी, उन छोरियां नै फीस दे क्यों ना देवै? बेचारी एक हफ्ता हो गया पूरा, अब फीस दे दो, फीस दे दो, पर ना, अगले का तो कान पर जूं भी ना रेंगती। ये बेरा ना कड़ै चाल के जा रहा है, अर बता के नहीं जा घर तै। अर वो मुकेश कित गया? उसके धोरै लेके दे दूं है। गया माँ काम पे, उसके घरां बैठे सूत थोड़ी आ जाएगी, पर जिसके घरां बैठे सूत आ जाए ना, उसनै तुम घरां बिठाण दे कोनी। के कहणा चाहवै तू? किस पै मारै तड़के तड़के ताने? हैं, बिटोड़े का मुंह मत कोई से लिकड़ै, कोई ढंग की बात भी कर लिया कर कदे। ना, एक बात बता माँ, बेढंग की कौन सी बात कर दी मन्नै? हैं? जब ना ब्योंत सै छोरी पढ़ाण का, तो जरूरी है के कॉलेज में भेजणी वे? घरां बिठा ल्यो, घर का काम सिखा ल्यो, चूल्हा चौका करवा ल्यो, आगे यो ही काम आवैगा। तेरे बाप के तै रपिये मंगवा लिए हमनै, हैं? अक हम अपणी छोरी नै पढ़ावां हां, तेरे बाबू धोरै कह दे, थोड़े बहुत रपियां हिस्सा देगा। मेरी छोरियां के बारे में ना फालतू ना बोलै। फिर क्यों तड़के तड़के भट भट बाजण लाग रही है? तो फीस मत ले। तेरे ते कही है। घर में और कौन है तेरा सुणन आला? तो मत ना सुण्या कर, कानां में डट्टे रख्या करे। कड़ै गया मुकेश? मुकेश अरे घर का खर्चा ठावै, तेरी टिंगरियां का खर्चा ठावै? पाल रख्या है, स्याणी बण री। ब्याह भी रख्या है। हाँ तो, हाँ। इब ब्याह होगा। हाँ तो इब ब्याह है, तो इब जिम्मेवारी उसकी और बढ़ गई। मेरा खर्चा ठावैगा, इस घर का खर्चा ठावैगा, अक वे दो दो टिंगरी हैं तेरी, उनका खर्चा ठावैगा वो? कमाणिया एक। क्यों कलह मचा राखी सै? तन्नै मचवा राखी है कलह। अरे वा छोरी कै दिन होगी, फीस दे दो, फीस दे दो, उनकी फीस क्यों ना दी तन्नै, हैं? तड़कै तू चल्या गया, ये बेचारी मुंह लटका के गई है कॉलेज में। ऊं तो न्यू कही जा, मेरी छोरी डॉक्टर बणैगी, मेरी छोरी मास्टर बणैगी, मेरी छोरी पुलिस में लागैगी, हैं? अर फीस टेम पै भी कोन्या पहुंचती, दे दिया कर टेम पै, ना तो देख पड़ोसियां कै भी जबान हो रही है एक गाड्डी। अरे तो मैं के घर नै धर रह्या सूं, बैंक में गया था, 10 बजे बैंक खुलै सै, पैसे लिकड़े दी देता हूँ घर नै, अक ऊं ठा कै पकड़ा दूं। तो बता के तो जा सकै है ना। बता, मन्नै कोनी दिखती। छोरियां गेल्यां पढ़ रही सै। वो देखिए, एक दिन अफसर लागेंगी, तेरा नाम रोशन करेंगी, उस दिन कहेगी मेरे तै तू। हाँ, अरे बात मैं भी बाट देखूं हूँ, एक बार अफसर लाग जा तो लोगां के मुंह बंद कर दूं मैं। हाँ, अफसर ही नाड़ी लाग गई। देख लिया। ले मैं दे आऊंगा जाके फीस कॉलेज में उनकी। एक घूंट पाणी की प्या दे, ले जा, गर्मी में मरण लाग रह्या सूं। नरेश के सोचण लाग रहा है? कितने दिन तै मैं इस दिन की बाट देखण लाग रही थी। रजनी, मैं बहुत इंतजार करूँ था इस दिन का। तो फिर देर किस बात की है? ले, भर दे मेरी मांग, बणा ले मन्नै अपणी पत्नी। सोचूं तो मैं न्यू था रजनी, घोड़े पे बैठ के तेरे घर नै बरात लेके आऊँ। फिर तू न्यू सोचै है ना कि आज अपनी शादी करनी है, तो भर दूंगा तेरी मांग मैं, बना लूंगा अपनी पत्नी। हे भगवान, आज मैं रजनी नै मेरी पत्नी का रूप में स्वीकार करूँ। बस बस पतिदेव जी, अब भर दो मेरी मांग। बाबू, बाबू, बाबू। बाबू की बच्ची। बाबू। ये गुल खिलाणा हो। बाबू, बाबू, छोड़ दे। छोड़, छोड़ दे। छोड़ दे। मैं तो प्यार करूँ उससे, शादी करना चाहूँ। प्यार? बाबू, मैं खर्चा लाण लाग रहा, पढ़ाई करवाण लाग रहा। अरे इतना भरोसा कर रखा था पर तू ये गुल खिला। बाबू, मैं नहीं जानती। मन्नै छोड़ दे। छोड़ दे बाबू। छोड़ दे। चल, तन्नै आज घर नै बताऊं, घर नै छोड़ूंगा चाल के। गर्मी नै भी तोड़ कर दिया। बाबू, बाबू, छोड़ बाबू की बच्ची, भाग ले। बाबू, क्या भाग ले। बाबू। के बात? इसनै। के बात होगी? ना भेज्या करता कॉलेज में, भरोसा करया करता। अक जा कॉलेज में, जा कॉलेज में। ना, या तो नाक कटवाण पै तुल रही सै। तो क्या गलत कर दिया मैंने? क्या गलत कर दिया? बोलण भी लाग रही सै वे। तो किमे करी भी होगी बात? मंदिर में मांग भरवाण लाग रही थी किस छोरे पे? अरे भाई रोई। क्या था? बणा ल्यो अफसर छोरियां नै। प्यार करूँ मैं उससे, कोनी रह सकती उसके बगैर। हम के करां, हाँ? हम के करां तेरी गेल्यां? दे दो चार इसका। हम के करां तेरी गेल्यां? क्यों फीस इनकी? अरे तेरा बाप तमनै अफसर बणाण के चक्करां में हांडै, दुनिया धोरै हाथ पसारता। अर तू रे, गुट्ठा ही ना दे दे उड़ै, रहण दे, कट जाए। मार दो, इब मार दो। ओए, न्यू कहूँ, चुप हो जा ना, जी तै मार दूंगा। इब मार दे, इब भी बोलण तै बाज नहीं आती। और मेरी सुण ले, घर तै बाहर नहीं जाणी चाहिए या। ब्याह करूंगा इब इसका जल्दी जल्दी। मेरी पहले ही मान लियो तो यो दिन ना देखणा पड़ै रे। रे, लोगां के मुंह खुलवा दिए तन्नै। लोगां के मुंह खुलवा दिए। क्या करते लोग, हैं? लोग तो ठीक ए कहा करते, देख लिए होंगे करतूत, तेरे शामी होंगे। आई लोगां आली चाल के नै। ना है किते घालण की, क्यों नाक कटवा दी तन्नै, हैं? अरे बेशरम है। आजा, तू भी आजा। इसका बैग ठा के भीतर गेर, कोई सुनीता की जरूरत है। तो इसने के कसूर कर दिया? इसकी सजा इसने क्यों दे है, हैं? जिस आदमी का मुंह दूध तै जल रहा हो ना, वो छाह नै भी फूंक मार के पिया करे। तो बालक बालक देख्या जा है, इसका दे दे घेटी में गूंठा, इसने मार दे जान तै। माँ, बात के हो रही है और क्यों मारण लाग रही है बेबे के? हाँ, के करया, क्यों मारण लाग रहे हो इसके? इसके लक्षण देखे? अरे, मन्नै वह सपने देखे थे, अक मेरी बेटी दोनों पढ़ लिख कर नौकरी लाग जा, अपणे पायां पे खड़ी हो जा, किते मैं मुंह दिखाण जोगा रह जा। फिर ना, आज कटवा दी नाक मेरी। पर बाबू, इसमें मेरी क्या गलती है? दोष तो उसका है ना। गलती तेरी, उसने तो कर दी जै, तेरी भी कसर रह रही हो। मेरे घेटी में गूंठा दे दो, मर जा, कटे रांद मेरी। बाबू, इसी कोई भी बात कोना, मेरा सिर्फ अपनी पढ़ाई पे ध्यान सै। ना, ना, तेरा भी किमे हो तो बता दे, मैं दोनों का इकट्ठा ब्याह कर दूंगा। काल तै या भी न्यू ए कहा करती, पढ़ाई पे ध्यान सै, आज बेरा लग गया ध्यान कित सै। डट जाएगी के? किते बिना बोले भी डट जाया करे। मेरे पे क्यों टाडै है? तो कर ले अपना काम है, क्यां का स्वाद ले रही है? तेरे ना कर लेने काबू में। क्यों स्वाद ले है तू जब? कोई स्वाद देगा तो लिए जाएंगे। ठीक है, हाँ, गलत घर में लियो तम। ठीक है। इस पर टाड्या के जोर पड़े सै, सही कही नै गलत के कही है। पहले कहा करती घरां बिठा ले छोरियां नै, घणा पढ़ाणा ठीक कोनी, करणा चूल्हा चौका इन्नै। भेजे ना कॉलेजां में, बनाऊंगी अफसर। उरे कर्जा ले ले मर लिया। अक दियो रे मेरी छोरी कॉलेज में जा, दियो रे बालक मेरे कामयाब हो जाएंगे, पर ना, हो गए बालक कामयाब। ना ले दिल पे बात नै। अरे बालक बुद्धि है, होगी गलती, समझा दूंगी मैं अच्छी तरियां, और होंगे कामयाब, ना क्यों ना होंगे। जब तन्नै पक्का फैसला ले रख्या है, तो तेरी छोरी भी करेंगी। के कहे, कामयाब होंगे? जे थोड़ी सी देर और नहीं जांदा ना, तो आज ये कामयाब होगी थी। अरे मेरा कसूर के? यो ही कसूर सै ना, मैं अपणे बालकां नै कामयाब करणा चाहूँ था, खर्चा लाण लाग रह्या। मन्नै खुद तै ज्यादा विश्वास करया इन पै। फिर ना, गरम खून सै इनका। ये नौजवान होंदे न्यू सोचे है बस, माँ बाप तो घर का कूड़ा है, अपनी मर्जी की करो। अरे न्यू नहीं देखते, जिस बाप की बेटी यो कदम ठावै, उसके दिल पर के बीते। कितने आदमी थे उठै, के मुंह दिखाऊंगा मैं तड़कै गाम में? अरे वो ली जितनी कामयाब होणी थी, ये मेरी बात सुन ले, बहुत बर्दाश्त कर ली मन्नै। इब इसका 10-15 दिन के भीतर भीतर ब्याह करूंगा। जै घर तै बाहर लिकड़ गई तो देख लिए, गैल तेरी भी खैर नहीं है फिर। ये तन्नै कर कर के लाड, कर कर के लाड। मेरे ऊपर ताणी है सारी बात। लाड मैं करूँ थी, तू करे था, नाटूं थी मैं तै। जब तन्नै मेरी छोरी अफसर बनेंगी, मेरा नाम रोशन करेंगी, जब नरसिंह गाल में तै चाल्या करेगा ना, जब छाती चौड़ी होगी, देख रै वा नरसिंह की छोरी आवै है, देख रै वा नरसिंह की छोरी गाड़ी में तै उतरी है। न्यू ना बेरा था, नरसिंह की छोरी न्यू आवेगी। तेरे बाबू के जी पे के बीत रही है, हैं? पढ़ण तै भेजां हां, न्यू ना सोचो अक भाई हम कोई गलत काम करां। अर रही बात तमने ब्याह करण की, ब्याह तो बेटी एक दिन कराएंगे। बता, बेटी को घरां रखण की चीज थोड़ी ना होवै। ब्याह भी करांगे, सुथरी तरियां घर परिवार भी देखांगे, अर पढ़ लिख जाओगी अर अपणे पायां पर खड़ी हो जाओगी, तो बता दियो कि फिर हम उस सबल का गेला थारा ब्याह करवा द्यां। कोई माँ बाप ना चाह्या करै अक मेरा बेटा बेटी दुखी हो। हो सकै है म्हारे तै कोई अच्छा छोरा ना ढूंढ्या जा, अर वह अच्छे लिकड़ आवैं जो तमने ढूंढ राखे हो। अर खुदा ना खास्ता रजनी, जो छोरा अच्छा ना लिकड़्या तो, अरे पढ़ लिख कर ना नौकरी लाग जाओगी, कम तै कम अपणे पायां पर तो खड़ी हो जाओगी, किसे के बेसर ना रहोगी, अपणे बाबू नै तो आके ना कहोगी। अर बेटी, मैं तो न्यू कहूँ हूँ, एक माँ होण के नाते जो भी बात हो, माँ बाप तै ही बता देणी चाहिए। इब इसका देख ले, कर देगा इब ब्याह, अर वो मानना है तेरा बाबू। तो माँ, मन्ने देख देख के क्यों कहवै है? हरकत तो सारी उसने करी है, घर का माहौल खराब तो उसे ने कर राख्या सै। ये तन्ने ना कहती, मैं तो दोनों ने बिठा के समझाऊं सूं, तो थारे दिमाग में क्यों बड़ जाता है। अर देख, तेरी भाभी ने मौका मिल रहा कहण का, वा कोई मौका कोनी चूकती। मैं न्यू चाहूँ हूँ, कम तै कम उसके स्यामी तो इसी रहो। ठीक सै माँ, होगी गलती, कर दे माफ। नादानी में पैर ठाया गया मेरे पे, ना समझ में आया उस टाइम कुछ भी। तो या बात मन्ने एकली ने भी आके बता दे बेटी, हैं? मन्ने के बेरा। मैं कुलिया में गुड़ फोड़गी। एकदम तो बाबू आ गया उड़ै, अर ऐसा वैसा कुछ भी कोनी था, वो बस मेरा दोस्त है। और हमने वीडियो देखी थी इस तरीके की, हमने सोचा कि हम भी बनावें, लेकिन बाबू गलत ले गया, मेरे बारे में गलत सोच गया। अरे बाबू मेरे ब्याह कराने की गेल पड़ रहा है, पूरी बात तो जाणी कोनी, मेरा कॉलेज भी छुड़वा दिया और रिश्ता टोहवै है। समझा के देख ना बाबू ने, के बेरा मान जाए। तन्ने समझाण लाग रही, तेरे समझ में आवे है? हैं? इतनी क्यों चलावे बेटी? माँ तो तेरी हूँ, अपने बालक ने बता सकूँ हूँ कि मेरा बालक के कहण लाग रहा है। होठां तै अंदाजा ला लिया कर माँ, समझ गई? पर आगे तो इतना सतर्क करूँ हूँ। माँ। मेरी तो माने ना, तो इब भी अदब तै रह ले। तो ठीक सै माँ, जिकर थम कहोगे ना, मैं उस तरह रहूंगी। बाबू लेकर चला जाया करेगा कॉलेज में और छोड़ जाया करेगा। कॉलेज का तो नाम भूल जा बेटी। सही कहवै है माँ, बाबू तै किस तरियां बात करण लाग रही थी तू? तेरे रुक्के गाल तक जावें थे, जब तो जोर जोर तै रुक्के मार के नू कहवै थी, मैं प्यार करूँ उसतै, मैं ब्याह करणा चाहूँ हूँ। ये तो चुप रहा कर, घर में कम आग लगाया कर। हाँ, बाबू साची बात कह देवे जब तेरा छो ए उठ्या करे। ओहो, अगर बाबू तेरे इतने मारदा ना, बोल ले। तो माँ नू देख ले, बाबू ने कितने मारे थे मेरे, छो छो में निकल गया मेरे मुंह ते। ठीक है भाई, ध्यान तै जाइए रे। यो काम तो सही हो गया, बारिश का मैं घर आके तार गया। माँ, उरे तो इतना ज्यादा मींह कोनी आवड़ा भाई माँ, रास्ता में तो सारा टाइम मींह बरसदा है, कुछ तरिया तै। अर ले, ये कॉलेज की फीस कराया कर दी ना, इन्हें भेज दिए। न्यू कर, वो लत्ते तार ले सारे। ले। भीज जाएंगे। ठीक सै, तार के भीतर रख दे। माँ। रख भाई तेरे पीसे ना, हमने जरूरत कोन्या। ये मुंह ना बनाओ माँ, दो चार दिन ऊपर नीचे हो जाया करे हैं। और बाबू भी तो कह था, मैं दे दूंगा। अरे किसे की जरूरत कोन्या पीसे की, कोई ना दो, जा खा ले रोटी। माड़ी बात नहीं करया करे हैं, इब आया हूँ सीधा मुंह बात भी कोन करे। अरे बाहर क्यों हो रहा है? आ गए आप? हाँ, दो दिन हो गए थे, माँ ने वो कहो थी छोरी कॉलेज की फीस चाहिए है, ये मैं फीस देने गया तो माँ बोली है कोनी, क्या बात हो रही है? कॉलेज में जाने के लक्षण तो कोन्या तेरी बाहणा के, फीस ना लेके बता के करेगी तेरी माँ? अरे ना देख, मैं तन्ने फेर कहूँ हूँ, छोटी छोटी बात पे शुरू ना होया कर। परिवार में रवां आपां, तो अपना भी फर्ज बने है, खर्चे ठाणे पड़ेंगे आपां ने। इब सारी उम्र बाबू ये थोड़ी ना लाग्या रहेगा। तू तेरे फर्ज निभाता रहिए, तेरे माँ बाबू अपना फर्ज निभाते रहेंगे। तेरी बाहणा का भी कोई फर्ज सै कि ना सै? अरे तो वे भी अपना फर्ज पूरा करण लाग रही हैं, सीधे कॉलेज में जावें हैं, पढ़न लाग रही हैं। अच्छा, सीधे कॉलेज में जावें हैं? तन्ने नू भी बेरा है, रजनी ने कितना बड़ा कांड करया है आज। क्या कांड कर दिया, बकवास करण लाग रही? तेरा बाबू गया था बैंक में तै रुपये कढ़वा के कॉलेज में देण तई, हैं? और तन्ने बेरा कित तै पकड़ के ल्याए ना? मंदिर में तै किसे छोरे धोरै मांग भरवाण लाग रही थी। अर इब तेरे बाबू ने फैसला लिया है, अक मैं तो ब्याह करूंगा। यो फर्ज करो ये पूरा, तम करो ब्याह अपनी बाहण का। ले बता, इब सांस भी ना आया। इब खड़ी हो ले, अक आड़े धरी रहेगी। इब बैग नै आड़े छोड़ गया, जा ले जा भीतर, खा ले कोटी कड़ा। तो दे दे घाल को। दूं कितना? मानती है कोन्या? ना, एक बात बता, तन्ने जमा ए शर्म कोनी आंदी के? तो जी तै मारेगा के भी ना? ना, क्या खातर भेजा माँ इसने? नी ना बाबू लाग रहा है दिहाड़ी मजदूरी करण ना, नी ना मैं लाग रहा। के कारण मेरे चरण लाग रही तू ये? के रच दिए, हैं? भीतर बताण लाग रही भाई मावा। अरे तेरी बहू तो देख कर राजी सै कोन्या। मन्ने तो बेरा था, अक यो त्योहार करा वा होगी वा। भाई माँ वाह वाह कोनी, थोड़े दिन में सारा गाम कहण लाग जाएगा। कहण दे, गाम कहेगा ना, कही जागा। के चक्कर है वो? कुछ भी कोन्या, वो वीडियो वीडियो बनावें थे, तेरे बाबू का दिमाग खराब हाल रहा है। हाल रहा भाई माँ दिमाग, ये वीडियो वीडियो बनानी बंद कर दे, ठीक सै? सीधी कॉलेज में जाया कर, घर ना आया कर। जा ठीक सै, किते कॉलेज में ना जाती, अगली कॉलेज भी बंद कर देगी। तम राजी रहो बाबू बेटा। कर राख्या भाई माँ, करवा दे, काल ने किमे दिक्कत होगी ना। किमे ना होवे, तू अपने बोरे ने संगवा ले, वा लपन दूती लपना, न्यून की न्यून और न्यून की न्यून। यो काम है क्या उसने? वा गलत कोन कहंदी माँ, सही कह है। जिस टाइम मैंने इनते फोन लेके दिया, जद भी वा कह थी, ना मोबाइल लेके दे, या बातां में लागी रहे। माँ, वो ऊंच नीच हो जा, किमे वार सबेर हो जा, फोन करके बता तो दे। हाँ, दे देगी फोन, दे इसका फोन। बैग में पड़ा वो तो। बस। ठीक सै, माँ समझा ले ना ढंग तै। अरे मैं तो सबने समझाऊं हूँ, मैं तो तन्ने भी समझाऊं हूँ, तेरे के लागी, हैं? बड़्या रह उसके पल्ले तले, सुनी जा उसकी उल्टी सीधी बात। इसा दिमाग तेरा कर रख्या है कुत्ते। क्या दिन का ना है तू भी, राम ने एक दिया, वो भी बेहोया दिया। माँ, ठीक कहूँ मैं तने, काल ने किमे ऊंच नीच होगी, तू देख लिए फिर। फिर क्यां तै टकटेर की तरियां हांडण लाग रहा है? लास्सी पीऊंगा। लास्सी पीऊंगे। खा लिया कालजा, सब किमे गैल लाग लिया। होया करे, बालक तो हो भी जाए गलती तै, सरकार भी माफ कर दे है। ये तो घर के हो के पाछे लाग रहे हैं। अरे बालक सै वा भी, उसका भी जी सै। अर घणा दाब कर राखोगे ना, मतना भूंडी कुहाओ मेरे धोरै। तो चुप हो जा इब। ओहो, छोरा तो देख लाग रहा सै। के करे, कर्मां का लेखा है, जिस दिन सूत बैठेगा छोरे का पेंडा छूटेगा इस चीज तै भी। अरे गए तो न्यू ए थे, किसे ढाल घर घल जा, तेरा पेंडा छूट जाए इस काम तै। ए बेटा, पैड़ हुआ सै। अल्लाह। कोनी माँ, के बात होगी, फिर बैठ जाओ। ठीक सै बेटा। छोड़ दे, इसने बथेरा हो गया। हे भगवान, गर्मी भी करड़ी है कर रहा है राम जी तर। इस पेट पाटण नै हो रहा, इसे दो पकौड़े खाए थे। नाटूं थी मैं, तली हुई चीज ना रहने दे। के करां, ना माने तो कोनी वो। हो गया बेटा काम? भाई, उसे टूल ले लेने, किसा कोनी घर में। बाबू, कोई बात कोनी है, 1.5 घंटा हो गया उकड़ू बैठे नै, जिद्दे दिक्कत नहीं हुई थी, 5 मिनट में के बिजली पड़े है। न्यू बताओ, जै गए उड़े, की रहा? बेटा, जा तो आई, मन्ने तो चार बात बूझी थी बेटा, एक बात में भी उसने न्यू कोन्या कही अक यो काम मन्ने आवे है। सारियां में यो काम भी मेरी भाभी ने कर रखा है, यो काम मेरी माँ ने कर रखा है, उसने माथे चेडू। मतलब? अरे मतलब के हो था, गात की ठाडी सै भाई, हाल्या जा ना सरक्या जा ना, काम ए ना करेगी तो के करांगे भाई आड़े? अर वा बात तो देखी जा बेटा, चाह की बूझी मन्ने, अक बेटी या चाह तन्ने बनाई थी? ना, मेरी भाभी ने बनाई थी। सिलाई बुनाई किमे आवे है? ना, मन्ने तो किमे ना आंता। मन्ने तो इसा लागे बेटा, खावे है अर खोवे है और किमे कोन्या। झाड़ू पोछा कर ले है? मेरे पे कोन्या हो, मेरे तो गोड्यां में दर्द सै। अरे, मैं बूढ़ी हो रही हूँ, इतना दर्द तो मैं भी ना बताती जितना वा बतावे थी। एक बताऊं, इस तन तै कोई बाहर भी लिकड़ लिया करो। खाणा, नहाणा, कपड़ा सिलना, दिगड़ा, किमे टाइम घड़ी भी देखो माँ, के ज्ञान करोगे? मेरी मंडी मंडी बनवाने की तैयारी है के थारी? अरे किसी बात करे सै, बहू टाली बरगी ल्यावांगे। 20 रिश्ते तो हो लिए बाबू। फिर कोए ढंग का मिलेगा जिबे करां। ये छोटी मोटी कमी सारे वाला काम होया करे है। सुने एक बात, ले आऊंगी अपनी बुआ का आगे आगे पोछा तू मार लिए, रोटी पो के दे दिए। भाई, एक छोरी दलबीर बतावे सै, और न्यू कह सै पढ़े सै, काम कुम की देसी घर घाल लेगी, कहण का मतलब यो होशियार ज्यादा सै वा, नौकरी लाग जाएगी ते। देख बाबू, ये सुखबीर, दलबीर और फलाणा और धिकड़ा ही घणे आ लिए, घणे जा लिए। या मोटी माटी है ना, या ठीक सै, आपे पतली हो जाएगी। हाँ ए कर दो माँ। इसा है बेटा, लार कोन्या हांडती मेरे, एक रिंगटा है, फोड़े कोन्या जा तेरे, और वा ना किसे दिन की तेरे लायक सै कोन्या बेटा। भाई, फिर वा देख आऊंगा दलबीर आली, के निगाह में आ जा। असल में तो माँ न्यू कहा करे, जिसका जन्म इतवार नै होयोड़ा हो ना, उसके सारे महकमे बंद पाया करे। ये बावली बात ना करया कर बेटा। अरे इब के देश पाणी का भर गया, तेरा बाबू देख कै होगा के मेरा उड़ै सूत बैठ जा। जे साल दो साल और लिकड़ गई ना, बाबू की ढाल मन्ने ही मंडासा मारना पड़ेगा। कित्ते कोन्या लिकड़े। छोरे, गादड़ की तावळ में बेर ना पाक्या करे। गादड़ रह गया, 30 साल होगी उम्र। यो तो अपणे हाथ में सी, जो देख के आए सां, इब उनतै फोन करके बतावांगे भाई पसंद सै कि ना सै, और कहंदा हो तो ले इसे के माला घलवा दूं, फिर सारी उम्र भर रोई जाइए। तो कोई बात कोनी, न्यू कहा करे, जिस काम में ना ना हो जाए ना, वो नहीं करना चाहिए, पैर कोनी पड़े, यो दूसरा देख आओ फिर। हाँ, न्यू कह। इतने दिन में क्यों आई तू कॉलेज में? के यार, वे घर नै सब किमे उल्ट पुल्ट हो रहा है। वा मेरी बेबे है ना रजनी, वा बाबू कत्थे आगी, किसे तै प्यार प्यूर करे थी, तो जा मारे, इब उसका रिश्ता भी कर दिया, और इब कोई दिन में उसका ब्याह भी कर देंगे। फिर हो जाण दे ब्याह, तू क्यों टेंशन में हो रही है? ब्याह तो करणा ए पड़ेगा दिन घरक्यां ने। टेंशन में तो कति सही हो रही हूँ मैं। मन्ने मेरी बेबे का हाल देख्या सै, उका कॉलेज भी छुड़वा दिया। मन्ने तो नू डर लागे सै, कदे मेरा ना छुड़वा देवे। तू टेंशन ना ले, तेरा कॉलेज छुटवा सके हैं, तन्ने मेरे तै दूर नहीं कर सकदे। मैं तेरे गेले खड़्या हूँ। हरीश, मेरा टेंशन तो नू हो रही है, घर का माहौल तो इसा हो रहा है, अर तेरे मेरे बारे में घर का तो मैं बात भी नहीं कर सकती, अर उन तै ऊपर होके ब्याह कोनी कर सकती। किसी बात करण लाग रही है तानिया? अगर भाग के ब्याह करणा हुंदा तो मैं तन्ने इब तै पहले नहीं भजा ले जांदा। दिमाग तै काम ले, इब तन्ने अपणे आप तै कही है कि मेरी बेबे रिश्ता देखे हैं, उसका रिश्ता होए पाछे ब्याह कर दें घर के। टाइम बीत जाओगा, माहौल ठीक हो जाएगा, फिर बात कर लिए घर क्यां गेले। हाँ ठीक है हरीश, इतने ना घर का माहौल भी ठीक हो जाएगा और फिर मौका देख के ना फिर अपने दोनों के रिश्ते की बात कर लूँगी। छोड़ इन सारी बातां ने, चल घणे दिनां में आई तू कॉलेज में, मैं किमे खुआ के ल्याऊंगा, आ जा। अच्छा। के खाओगी? कुछ भी, देख लेवांगे। जाऊं फिर, क्यूआर करूं? हाँ, चले जाओ, और के, सांझ ने बखत आ जियो, कदे उठे जाग टिक जाए। माँ, मैं भी चालूं फिर। माँ उठ ले, ये बकवासबाजी ना करो, तुमने बहुत घणी देर होगी। हाँ तो ठीक तो कहण लाग रही है, ले जाओ इसने, वा तो जांदी कोन्या, नाटगी महाराणी। हाँ तो फिर मैं वाए तो कहूँ हूँ, जाण आली ए ना जानती, तू के करेगी बता? तो माँ, मैं उसके सूट साट पसंद कर लूंगी। जिसा 4 दिन बाद मामा और भी सारे उरे पाऊंगे तने। जिसा देंगे ना, उसा ले लेंगे, हमने जरूरत कोन्या, ठीक सै। और अपणा घर में रह के ना, और किमे काम करवा लिए, ब्याह का कति सिर पर मौका आया खड़्या है। चला फिर। चल भाई, पैसा दे ली, थोड़ा और दे दे, के मतलब ले तू ले जा, अलमारी में धरे, काढ ले जी भाई, उसमें ते। और रुपये तो सै मेरे पे। सै? ठीक सै। और जरूरत हो तो बता दियो। और सामान सारा धर दिया था मैंने इसमें, गोले कुज्जे का जे पैंट बुशर्ट। और वो दो सूट भी धरने थे। सूट तो कोई याद रहे ना मेरे, इतना नु कोई थी, मेरे भाई की पैंट बुशर्ट धरनी है। तुम चले जाओ, इब आगे ले लिए दो सूट। हैं? भाई काढूंगा, आ जा। ठीक सै। उरे बैठी बैठी वार कर दियो, सांझ ने फिर मुंह पाड़ियो, अंधेरा होगा, जरूरी है। सांझ ने कोनी आया जा, सांझ ने गीत गात गवावांगे मेरी माँ और मेरी भाभी, और फिर क्यूकर आवांगे? जा ए, काढ ल्या पीसे अलमारी में तै, गया हो तो बाइक लेण। खूब बढ़िया घर बार देख दिया है। सारी चीज बढ़िया है, छोरा भी बढ़िया है, घर बार भी बढ़िया सै। बस क्यूकर या नचलाई डट जाओ, मन्ने तो इसकी टेंशन हो रही है, सच्ची बताऊं। मैं तो करड़ा जी करके गया था, मेरे चाहे किसा ए, भगवान के करणे ठीक सै, ठीक ठाक मिल गया ना, चाहे किसा ए मिलो, आऊ सै कह कर काम। ओहो, इब उस बरागड़ ने गाए जागा के होगी हवा की बात, अगली सुथरी तरियां ब्याह करवाण लाग रही है ना, फिर इब भी दिमाग में टेंशन ले रहा है, चली जाएगी इब अपने घरां, फिर अपना जयराम जी की। चलो लिया, फिर ले जा। हाँ भाई, तन्ने छोरा ब्याह लिया, मेरे तो कम से कम नौंदा दे दे। हाँ, अरे तो नौंदा देने जोगा भी कोनी है भाई। जो अपन तो एक क्लास में पढ़्या करते। नौंदे दे सै, उन लोगां के चल्या जा सै, नू बता दे मन्ने। भाई, मैं तो बुला उसको जरूर जा हूँ भाई। कर जा, चार बै छोरा घाल्या था, जद तेरे ताऊ ने बुला लिया रे, बुला लिया रे। भाई, मन्ने है ना, हाँ? फिर दारू दूरू पी रखी होगी भाई। हाँ, फिर नू कह दे ना। हाँ, भाई, भाई, ठीक है भाई। पी ले सै पाउटा, हाँ। अपना टैट पात हमारे सै। जाए बात सही कैसे भाई तो? बता। भाई, तेरा तो अच्छा बहाना पाया तूने यार, कम से कम किमे बच रहा हो तो वो तो जो खुआ प्या दे। ओ पीपल है, एक पीपल रिफाइंड का बच रहा सै, वो के काम आओगा, सर में लगा होगा तो एक बाल कोनी है। हाँ भाई, रिफाइंड रुफाइंड ने छोड़, कम से कम पौवा ए प्या दे तू। गाय दारू ना पीवे, टैट पे बाल कोनी, ठोडी पे चार बाल सै, ये भी बळ जाएंगे, गरम हो सै, तन्ने बेरा कोनी के कितनी गर्मी पड़े सै। अरे भाई, गर्मी तो पड़े है, मन्ने इसमें टेस्ट आओ है यार, तो नू क्यों लाने से तार रहे मेरा भाई? ठीक कहूँ सूं, एक बाल कोनी मुंह पे, लुगाइयां बरगा मुंह हो गया। अरे भाई, तूने मैं लुगाई भी दिखण लग गया रे। बता। अरे हिसाब ही उड़ा देने लग गया तू। ठीक। भाई की लुगाई बनाई दी तने, तो इसको जुल्म के करेगा रे? अरे वो ले आऊंगा, कौन सी पीओगा बता दे फिर ना है भाई, तो न ठर्रा भी आई दिए। देसी है? ओ देसी में काम चला देंगे भाई। एक बोतल में काम चल जाएगा के? अरे पौवा लिया, मन्ने तो इतनी खुशी है। खारा सोडा लेना तेरे खातर, सुन। खारा सोडा लिया ये भाई। मान जा ना यार। के है, थम दोनों पीछे पीछे लाग रहे हो, जणे बर्तन मंजवाओगे। मांज दूंगा बर्तन तो, बर्तन के तेरे तो अच्छे हैं। एक बात आऊँ के? बोलो। शिमला चाल आवां, हाँ, 10 एक दिन का टूर हो जाएगा, बढ़िया मौसम भी है। मन्ने कोन जाणा किते भी, ठीक है? माँ बाबू ने कौन देखेगा? अकेले रह जागे उरे। अकेले क्यों रह जांगे बावली, गेल लेके चालांगे। आपने तो और कोई काम कोनी, बस एक ए बात पा रही है, मन्ने कोनी जाणा कित्ते भी, ठीक सै? एक बात बता तू, जिद मैं तन्ने लेके जाण लाग रहा, तू क्यां खातर इग्नोर मारण लाग रही है? तन्ने किसी चीज की परेशानी है के? अक मेरे तै कुछ भय लागे है? मन्ने कोई भय कोनी लागदा थारे ते। तो फिर यार? इब नू बताओ, 4 दिन वास्ते घर बंद रहेगा, आंधी तूफान आ गया, कितना कूड़ा कचरा भर जाएगा, फिर उसने साफ करने में लागो, मेरी डबल मेहनत हो जाएगी और किम्मे कोनी। किम्मे मेहनत कोनी होवे, बुआ ने बुला द्यांगे 10 दिन खातर। ओहो, बुआ तो थारा झाड़ू पोछा लाण आवेगी, है ना? नू कहेगी कि बहू घर में है और बुआ ने बुला लो झाड़ू पोछा लगाण वास्ते। ए राम रे। किस तरियां बैठा है तू खाट के ऊपर डोगा ले? चाह का रुक्का मारया था, वा बहू तो चाह बणावे सै, और छोरा भीतर तै ल्यावैगा हल्की नै। देख, एक बात कहा करें ना, शांति का फल मीठा हो है। हमने कदे न्यू सोची भी ना थी, इतनी संस्कारी, समझदार, सुथरी और बालकां का जोड़, विचार कितने बढ़िया मिल रहे। लाया था हिसाब कदे? सारा करमां का खेल सै, हमने किसा बुरा कोनी कर रखा, और अच्छा काम करया है ना, भला करा हाँ किसे का, जो भी कोई सहायता खातर आवै, मैं किसे नाट्या ना करूं, और भगवान देखे सै, जिबे तो सुथरे टाबर आए सै। अच्छी बात है, नाटणा भी ना सी। ओए, मैं तो कती है नहीं, our new कहा करें थोड़े में तै थोड़ा दे दे आदमी ने, कोई आ जा तो बारणे आगे ना करके नहीं खिंडाना चाहिए। और जो भी किसे घर ना कोई आवे है तो आस करके आवे सै। सही कह। ले भाई, वो चीज फलाणा की मिलेगी, और वो अपना मान मार दे ना, तो वा बुरी बात हो सै। यार, मैंने तेरी सारी समस्या का समाधान कर दिया, फिर भी तू नाटे है। ले बेटी। अरे, क्या बात होगी बेटा? माँ, 10 एक दिन का टूर बणावां। फिर नाटे कौन है बेटा, जाओ। रजनी नाटे है। आ बेटी, तू क्यां तै नाटे सै? घूम आ। और ये तो गर्मी पड़ै, सारे जां घूमण किते किते। बाबू, मन्ने घर में काम बहुत सै, मेरे बस की बात कोनी बाहर घूमणा, और वैसे भी मन्ने हवा तै एलर्जी है। एक बात बता, तू नहीं आई थी जब भी तो काम चल्या करता इस घर का। बेटी, काम की तो तू चिंता मत ना करे, चाहे क्यूकरे भी करां, तम अपना जाओ, हंसो खेलो और घूम के आओ। माँ, तम भी चल पड़ियो। बेटा, हम के करांगे बालकां के बीच में, हम तो आड़े ठीक सां। फिर माँ, मेरे बस की बात कोनी थमने उरे छोड़ के जाणा, ठीक सै? करड़ा काम है। ए बेटी, हम तो जमा ठीक ठाक सां, नू कोनी भाई बीमार चाल रहे सां, जी तो चिंता करे भाई बीमार सै माँ बाबू भाई क्यूकर छोड़ के जावां। तो बाबू, मेरा जी कोनी लागे थारे बिना, मैं कोनी जाऊँ किते भी, ठीक? जिद कर रहा तो करण दो, इनकी तो यही रहेगी। वो जी तो रजाई पे आया था। कोई ना बेटा, मैं समझा रहे हैं। समझा दूंगी, बालक सै, शर्मावे सै, न्यू कदे सासू ससुरे न्यू को मैं खंदा दूंगी। ठीक सै तो। हाँ, कर लिए तैयारी तू इतना फिर। आहो। माँ बाप ने अच्छे संस्कार दे रखे सैं, सासू की ससुर की सेवा करिए, ना कोई छलंगड़ी और न तो न्यू को भर ना, 20 दिन चालांगे, 10 दिन क्यों चालांगे घूमण? कोई बात ना, वो अपनी जगह ठीक सै और छोरा अपनी जगह ठीक सै। मैं कहूंगी, बात करूंगी एक बार उससे, और बेटी जा आ एक बार। ठीक सै, घूम आऊंगे। और ले घूंट तू इसकी, या सीळी कर दी कती। आम बड़ा सा है, भी ताती रही देखिए। ओह। पानी मिलाऊं थोड़ा सा? मेरे बस की बात कोनी है। अरे मन्ने घूमण की कह है, मैं कोनी जाऊँ गेले। किस तरह टाल करूँ? उसते तो मैं नाट भी गई, लेकिन उसकी माँ, वा गेले पड़गी बिना बात के। चले जाओ नू और नू, आजकल का तो जोड़ा घूमा करे। यार तन्ने बेरा है, मेरा तेरी गेले दिल लग रहा, मैं कोनी करूँ उसते प्यार। तू कम भोंक ले, ठीक? सारी बीमारी तो तेरी है। जो तू मन्ने वो दिन भजा ले जांदा ना, तो आज मन्ने यो दिन कोनी देखणा पड़ा था। तू मन्ने जल्दी तै यहाँ तै ले जा के, मन्ने कोनी रहणा उरे। बहुत दिन हो लिए यार, 2 महीने तो काट दिए, और के करूं? ठीक सै, जद जी करेगा ना, जद मेरे पै फोन कर दिए, मैं तो उसे दिन तेरे वास्ते तैयार पाऊंगी। मैं खुद छोड़ आऊंगा तन्ने। के कमी है म्हारे में? वो मेरी फ्रेंड का फोन आ रहा था, तो मैं उससे बात करने लग रही थी। अच्छा, फ्रेंड की गेल्यां भाज के जाओगी तू? फद्दू काट रही मेरा। आंखें देखे है और कानी सुने है, ठीक है? ना श्याणा, ऐसी कोई बात कोनी। देख, नंबर भी चेक कर ले, पायल का है। मन्ने किसे पायल या काजल तै मतलब कोनी, तेरी हरकतां तै मतलब है। तू जिस दिन की इस घर में आ रही है ना, उसे दिन तै तेरी एक एक हरकत ने नोटिस करण लाग रहा हूँ कि तू हमने इग्नोर मारण लाग रही है और हमें तन्ने एक अपना घर का हिस्सा मानना, हमारा सदस्य तू, तेरी इज्जत, मान सम्मान, एक बोल भी इसा बोल्या मेरी माँ ने, मन्ने, मेरे बाबू ने या मेरे परिवार किसे ने भी, कोई दिक्कत तो नहीं सी हुई हो जिसते तन्ने अपने घर की याद आई हो, और फिर भी इतना बड़ा राज दाब के ने, और वो तेरी श्याणा, ऐसी कोई बात कोनी। मेरे पे यकीन तो कर, मैं सच में अपनी जगह सही हूँ। मेरी फ्रेंड का फोन आ रहा था, मैं उसने समझाने लग रही थी। बकवास नहीं, जो है वो है, और सच हो, झूठ नहीं। चल नीचे। श्याणा। तू जाए इतना थी ना, अक मन्ने फलाने की फिक्र है, धिकड़े की फिक्र है, तन्ने किसे की फिक्र नहीं, तन्ने फिक्र है तो सिर्फ उसकी जो फोन पर बात करने लग रहा है। ना, श्याणा, बात सुन। श्याणा। तेरा राज पूरे में। चल, नीचे चल। माँ। अरे क्या गोगता मचा रखा है? के है रे? यो जो चेहरा अपनी आँख्यां के स्यामी है ना, यो असलियत का चेहरा कोनी। के हो गया? एक बात बता दे, धक्के तै आ री के इस घर में तू? के बात भी होगी बेटा, बताओ भी के। क्या हो गया है बेटी ये? तू ही बता दे। बाबू, कोई बात कोनी, वो मैं अपनी फ्रेंड से बात करूँ थी। तेरा जो राज है ना, इसका मैं दफन है, ठीक है? और नू कहा करें, जो भी जिंदगी में घट रहा हो ना, वो छुपाना नहीं चाहिए, उसके राज खोल देने चाहिए। बाबू, बेटा। इस घर में जरूर बहू बन के आ रही है, लेकिन इसका मन, दिल, इसकी आत्मा उरे है कोनी। फोन बात करने लाग रही थी, गद्दनी ले जा मन्ने भजा के, मेरा जीना लाग रहा है उरे। इसका गैर संबंध है किसी की गेल्या। क्या कहे मेरा छोरा? आज बेटी के सुनूं सूं ए? आज तू बोल थी इसी सुथरी, जमा देवी बनी हमारे घर में, और तेरे काम इसे सैं जमा घटिया। या सच्ची बात कहे बेटी मेरा बेटा, हैं? हाय माँ। तू फोन मिला रे, जब तो ये बात है तो सच्ची होगी तो मिलाऊं फोन। अरे छोरा फेर के गलत बताओगा? ना, इसकी बात भी ऊपर मिलाऊं बेटी फोन। होगी माँ गलती, कर दो माफ, आगे तै कोनी करूँ ऐसा काम। भाई, टेम खराब आ रहा सै, इस तै गलती हुई सै ना, इन्हें घर ने छोड़िया इनका। गलती को ना। ये बेरा इधर की गाल खा के मर जाए, मार तो भाज जा कड़े, आगले छोरी देंगे। ना बाबू, मैं थारा का हाथ हाँ, तो हम छोड़ लेंगे, म्हारा पंडा छोड़ दे। इसा है, न्यू खानदान की जरूरत कोना, उड़ा छोड़ दे और भाई तलाक दे दे। माँ, हाँ। मैं तेरा बेटी, पाँव पकड़न की कोना। जब मेरे बेटे ने इतनी बड़ी बात बताई, हम कित मुंह दिखावांगे? तड़के तू जानती रहेगी, पाठ आ जाएगी, म्हारे तो लाग जाएगी काल माँ। जावेगी माँ। और मेरा बेटे इन्हें उड़े छोड़ दिया। आप इन्हें जेल की हवा खानी पड़ जाएगी। इसके तो दो चेहरे सैं, म्हारा का किमी और पाछा का किमी। क्या कमी छोड़ी थी इस घर में? न्यू तो बता दे हमने तू। बाबू, बात छोटी कोनी आ, अर ना मैं अकेला जाऊं, थमने गेल चलना पड़ेगा मेरे। श्याणा, माफ कर दे ना, पहली और आखिरी गलती मान के। चल, मैं चलूंगा भाई गेली। तू तो नहीं, मैं भी चलूंगी, इसकी माँ तो बात करूंगी फेर। हमने कौन सी इसी टू में? बाबू। ए बाबू, यार क्या करा होगा? म्हारे घर में आग लगाना ही है। पानी पियोगा के? हाँ, ले दे दे 1 किलो। ले। इन्हें भी कती राह में खड़ी कर गया मुकेश। तू ले गया कोनी इतना? वो अपने दोस्त गेल्या गया था, आज उड़ै ना गया ना ड्यूटी पर। हाँ। वो किते जा रहे होंगे आड़े काम को। रीना ए! वो मशीन में तै लत्ते काढ दे बेबे, सुखा दे, फिर मौसम ऐसा खराब हो रहा है, अपने सूख जाएंगे, बाल लिकड़ जाएंगे उनके। तू के मैं चाय पानी पियोगा के? ना, मेरा तो कुछ जी करता ना। उन्होंने कहूँ था कि चाह से सुन दिया कर, भाषण की लागी रहे से। हाँ तो बोले। मौसी छोरी का फोन फान आया था कि नहीं? ना, किमे फोन ना आया। ना, बढ़िया घर में ब्याही गई, अपना भी सही वाला शादी हुई। या बात तो सही कह है, मैं तने कहूँ, जिसी रिश्तेदारी वा मिली है ना, इसी छोटी ने भी मिल जाए ना, गंगा नहाए हो जावां। तो इसके की टोहण लागूं, आई बुझते फारिग हो लिया, इसकी टोह करी। टोह टाणा ना है, इसका भी तगाजे ते कर करा देवांगे। हाँ। तान्या के रिश्ते तै याद आया, मेरा भाई भी बतावै था, हाँ। उसकी गेल्या काम करै है एक छोरा। अच्छा। और 60,000 रुपये कमावै महीने के। न्यू कहवै था कि बढ़िया छोरा है, बढ़िया कुणबा है, जै ब्याह की बात चलाओ तो कर लेंगे। बढ़िया सै तो कर लेंगे। कर लेंगे, जब के बात होगी। ना क्यां का ऐब बतावै था, ना बोले, बीड़ी ताईं का ऐब नहीं है छोरे में। ये आगे तो फिर कर्म चाल लिया करें। हाँ, तो फिलहाल बढ़िया है, तो एक बार देखण में के जा। अब माँ, एक नै तो पढ़ लेण दो तम। ये उसमें तो मैंने गलती काढ राखी थी। उल्टी बात करण लाग रहे, पढ़ा के नै के बनाओगे, कलेक्टर बनेगी? अरे कलेक्टर की छोड़ भाई। कम तै कम अपणे पैरां पे तो खड़ी होगी। भाई पढ़ेगी ना, तो अगले घर जाके पढ़ लेगी, उरै घणी ए पढ़ ली है। सही कहा है बाबू। अच्छा बाबू, इब इनकी बात में आगे अपनी सोच भी बदल ली के? तम तो न्यू कहा करदे, मेरी छोरी नै नौकरी लगवाऊंगा मैं, कामयाब करूंगा, इब के हो गया? अरे यो साल तो जब पढ़ावाएंगे, या पढ़ाई तो पूरी कराएंगे उसकी। ओहो, आप भी उल्टी बात करण लाग रहे हो। सोच बाबू नै ना बदली, छोरियां नै बदलवा दी बाबू की या सोच। बस एक बात का गू काढेगी के? तो हैं? क्यों? हैं? ठीक नहीं कहूँ हूँ फिर। हाँ ठीक है, तू सारी बात कर लियो उन तै बात, कर ले अपना काम। कर ले बेटा उन तै बात, और कर लेंगे। इब के हो गया, देखा भाली होगी, 70 काम सै इब। न्यू कोन्या के इब फेरे हो जाएंगे, सौ ढाल की बात होया करै। ठीक सै तो बाबू, एक काम कर लियो, अगर इब रिश्ता कर दो ना, तो रिश्ता लंबा छोड़ दियो थोड़े दिन। हाँ, तो छोड़ देंगे। अरे क्यों चिंता कर रहे है, कर लो काम। सुणे के? राम राम जी। राम राम। ओ ली जी, राम राम। आ जाओ भीतर नै। भीतर नै आ जाओ। गेट बंद कर दे बेटे। आ जाओ जी। अरे थोड़ा कुर्सी ले। कुर्सी लाइए मुकेश रे। रहण दो जी। कौन है जी? के मन्नै जरूरत है ना कुर्सी कार्सियां की ते। तो किमे बात भी हुई होगी चौधरी, क्यूकर आग बेटी तै पूछ ले के बात होगी। बेटी तै के बूझणा, के हो गया? आ या बता देगी। किमे ना होया माँ, गलतफहमी के शिकार होण लाग रहे हैं। ओहो। अरे हम गलतफहमी के शिकार होवां सां? बैठ जाओ ना आप पहले। रहण दे बेटा। कोनी बैठणा जी, हम तो बस सुलझेड़ा करण खातर आए सां। क्यां का सुलझेड़ा, जब किमे बात, के हो गया ये? माँ, मैं अपने दोस्त से बात करूँ थी, इन्होंने देख लिया, वो उसके घर में लफड़ा सा चल रहा था, इन्होंने सारा इल्जाम मेरे ऊपर लगा दिया। इब नू बताओ, इसमें मेरी क्या गलती है? अच्छा, झूठ बोलती है ना, शरमा ले बेशरम तो। या भाजण की बात करण लाग रही थी, अक मैं तै छक रही हूँ, तू गद्दणी ले जा मन्नै उरे तै। माँ, वा भाज जाती, मन्नै उसकी समझाई है, मैं कहा ना जा पागल, तेरा घर उजड़ जाएगा। और ये ये तो फोन में हो रही सारा रिकॉर्डिंग बात है, इन्हें सुना देगा बेटा। मेरी बात सुणो, आप कम तै कम न्यू तो देख ल्यो है कि या किस तै बात करै है, क्यूकर बात करै है, मतलब न्यू इल्जाम ला दिया। इसा है, सारी बात करके आए हैं, फोन करया था मेरे छोरे नै और छोरा बोल्या है। तो उसका भाई वो भी हो सकै है फोन पे, इसा जरूरी थोड़ी ना इसकी बना बोल रहा है। अच्छा, भाई न्यू कहगा, हेलो डार्लिंग, के ज्ञान है? प्रदीप जी, जबान संभाल के बोलो, परिवार के बीच में खड़े हो आप। बेमतलब के इल्जाम लागण लाग रहे हैं। हम तो ठीक बोलां सां बेटा, गलत कोनी कहंदे। तो बाबू अपने जीजा तै कोनी कह सकता के कोई या बात? अरे कह दी तो कहवा दी, पर न्यू थोड़ी ना होया करै। अब छोटी सी बात लेकर तुम छोरी नै ठा ल्याए यार। या तड़कै किमे खा के मर गई, किसी के लिए भाज गई, कितना छोरी के बात करण लाग रहे हो आप? हम ठीक कहां, गलत कहां सां? हैं? म्हारी छोरी में कोई नहीं कर ली, छोरा ना आंखी देखी रे, नहीं, कानी सुणी सै। म्हारी छोरी में ऐब सै के? आप सजी पे ले आए साडे। हमने एक बात बताओ, एक मिनट, ये थारे घर की इज्जत है ना? थारे छोरे की बहू होगी या कल नै किसे गैर फोन पर बात करके न्यू कहगी तो गैर होगा तो करेगी ना। अगली कहण लग रही मेरी ढब्बण थी, देख ना। है जी, सुनो मेरी बात, आपनै छोटी लागे है ना, म्हारे लिए बहुत बड़ी बात है। अपने सोने नै, अपनी अमानत नै अपने घरां राखो। तो न्यू कौन करया करै जब चौधरणे, और बड़ी स्याणी और इतने धोले आ रहे हैं। कोई बात ना, धोले आ रहे हैं ना, जब समझ है यार। तो कम तै कम न्यू तो देख ले, किसे बालक की जिंदगी खराब हो है। और हमने खूब पढ़ा लिखा रखी है या, सारी बात का ज्ञान है। अपनी नै राख अपने घर, पढ़ी लिखी नै। किमे कोना पढ़ा रखी, जो फोन था किसका था, सुना दे रहा गटक गटक सुने तू, इनकी आँख खुल जाएगी, दूध का दूध पानी का पानी हो जाएगा। चै चै लगा रखी सै। मेरी बात सुन बाबू। बाबू, मान जाओ ना तम, तमने वहाँ भी एकदम तो अपना गरम दिमाग कर लिया था। तो गरम दिमाग वाली कौन सी बात है? ये तो रिकॉर्डिंग कर रखी है। हाँ। रिकॉर्डिंग में फिर छोरी बोलेगी, इतनी ढब्बण बोलेगी तो यार ये सुनेगी। भाभी, कोई रिकॉर्डिंग कोनी, ये झूठ बोलने लग रहे हैं। अरे डट जाओगे इब के, किमे बात भी हो लेण दो। इसा है चौधरी साहब, या भी न्यू कहे गलत और वा भी न्यू कहे, और नंबर दे और मुकेश सर आप कर लो बात। बेरा लाग जाएगा। दे नंबर दे। दूध का दूध और पानी का पानी। भाई, भाई, मेरे ए, रुक जा रजनी। दूध का दूध, पाणी का पाणी हो जाएगा। कर लो ना दूध का दूध, पाणी का पाणी, लेकिन यो नंबर मेरे फ्रेंड के भाई का है, तो भाई उठावेगा। चुप हो जा रजनी, बेरा पाड़ लेंगे हम किसका नंबर है किसका नहीं। और ये एक काम करो जी, रोटी पाणी खाओ, चाय पाणी पियो, और तो हमने कोनी लेके जाणी ना, छोड़ जाओ। जिस तरह इसका बेरा पाट जाएगा, फिर आगे बात करते हैं। आगे के बात करेगा भाई? और तो तसल्ली तो कर लेण दे। के तसल्ली करनी फिर? मतलब हम सही लिकड़ आए तो ये हमारी छोरी ले जाएंगे, हमारी छोरी खिलौना है के किमे? तो इस बात का भी समाधान कर लेगा किमे। चौधरी ने नंबर म्हारे धोरे भी है और म्हारे धोरे रिकॉर्डिंग है, अपना पेटा भरो, बात करो। तुम रिकॉर्डिंग ही छोरे के फोन पर भेज रखी है, दाऊ बैठ के सुन लियो। अरे हम चाले, देख राम और ढाल हो रहा है। माँ, जा, अपने घर चलांगे। चलो। अरे चाल लो ना, खा रहे हैं टूक टाक। आ जा, राख लेंगे। और किधर चली जिए? के बात सै? बाबू, कोई बात कोनी। मन्नै असली बात बता दे, आज इतनी मन्नै सुणी सै ना खाली तेरी वजह ते। ना बाबू, कोई बात कोनी। कोई बात कोनी। कोई ना बाबू, बात। ये भी झूठ बोल, ये भी झूठ बोलण लाग रही। बात सब बता, बोलती क्यों नहीं बे? या क्यों बोल लगी बाबू? तुम भूल गए के? ब्याह तै पहले के इसके कांड, फिर किमे ना किमे रच दिया होगा इसने, ना तो इतनी ना बोले वे। बोल ने, के कहानी रचकाई है? डट जा। मन्ने हाथ जोड़ा, आगे जोड़ लेना है। के करके मानेगी? हैं? कितनी कमरां भरां तेरी? कित कित तै बचाऊं तन्नै? अरे एक पुआड़ा थोड़ा था के? ये तन्नै उड़ै जाके भी यो एहसान खिंडा दिया। माँ, ये बात भीतर बैठ के भी कर सको हो, क्यों तमाशे दिखाण लाग रहे हो तुम? तमाशा, जिंदगी बना दी तमाशा इसने। इसने भीतर है। ये माणस देखण लाग रहे चौगरदे। मरच्या। हरामजादी। अरे तू भी थोड़ी कम बोल लिया कर। के गलत बोल दिया? के गलत बोल दिया मन्नै? बकवास करण लाग रही थी तू इनके आगे? ले, बकवास के कही थी, मन्नै तो नू कही थी, दूध का दूध, और कर ले नंबर ने लेकर के। हाँ, तो मैं कर लूंगा। वो बाहर के आदमी थे, रिश्तेदार थे, थोड़ा अपने कान्या भी वो करया करे आदमी, नू नहीं बोल्या करे। मन्नै नू बेरा अपना सिक्का खोटा सै, के करा अपना कानी? हाँ, तो फिर अपना की मेर लिया करे हैं। रजनी, गलत करण लाग रही है तू, अर तेरी गलतियां का हर्जाना मन्नै भुगतना पड़ रहा है। मन्नै फालतू ज्ञान कोनी देवै, मन्नै बेरा मन्नै के करा के नहीं, ठीक सै? मन्नै बेरा है, वे जितनी बात कहवै थे ना, साची कहवै थे। तन्नै किते ना किते गलती करी है। मन्नै लगे तन्नै फेर उस छोरे तै बात करी है ना? हाँ, करी है। बता के करेगी और के मैं करेगी? डरी बैठी के मैं थारे ती? जो मेरा मन करेगा ना, वो मैं करूँगी। रोक के दिखा दो। मतलब तन्नै बाबू की पगड़ी कती लिहाज कोनी? तन्नै तो बहुत पगड़ी की लाज रख रखी है ना, तो एक की जगह दो दो बात करे, तेरे खुद के लक्षण कोनी दिखते तन्नै? रजनी, जबान संभाल के बात करिए। मैं शुरू तै एक गैल्या हूँ अर एक के गैल्या रहूंगी। तेरी ढाल ये डोंडरे ना करे मन्नै, बाहर जा जाके मांग भरवाण आले, घर तै भाजणा। मैं भी एक गैल्या हूँ, ठीक? वो तो मेरी किस्मत खराब थी जो बाबू ने मेरा कित्ते और ब्याह कर दिया। फिर जरूरी था बाहर जाके मांग भरवाण आले ये डोंडरे रचाणे, घर ना आके सुथरी तरियां बाबू तै बतावै। ये सब किमे ना तेरे लक्षणां के कारण हो रहा है। मैं देखूंगी बाबू तेरी कितनी मान लगा, ठीक सै? मैं भी जाणू हूँ उसने, उसे की धी हूँ मैं, कोई अलग कोनी। इब तो मन्नै ही बेरा है, ना मानै, और उसकी वजह तू है। जाकर ना अपना काम कर ले, मेरा दिमाग खराब ना करे। मैं तो अपना काम कर लूंगी, पर तन्नै मेरा काम खराब कर दिया। बेरा पाड़या बाबू मन्नै, अपना ही खोटा सिक्का है। ठीक कहण लाग रहे थे वे। उड़ै जाए पाछै भी रजनी बात करया करदी। कॉल हिस्ट्री कढ़वा के देखी मैंने उसकी। इसमें तो किते बोलण जोगे कोनी छोड़े भाई। इसतै अच्छा तो किते गोली गाली खा के मर जाऊं तो ठीक रहूं। के मुंह दिखाऊं गाम में और के कहूं कोई पूछे तो? तो या तो इसने सोचनी चाहिए थी बाबू, आच्छी दाण ढाल ब्याह दी थी, थ्या दी थी, और आराम तै अपना घर बसावै। बसा लिया भाई, इनने तो माँ बाप का खून मीठा लागे सै ना, इनने तो इनकी नाक कटाणी, वा कटा दी। मेरी मानो ना बाबू, इसका तान्या का भी कॉलेज कालेज छुटवा दो। काल नै उरे इसमें पंगा बैठ गया ना, तो जमाए मारे जावांगे। तो छुटवा दे भाई। मेरे पै बर्दाश्त नहीं होगी जो और क्यों बात होगी, कितनी कोटू। वही तो बाबू नू सोचा करते, दोनों भाण पढ़ेंगे लिखेंगे, नाम रोशन करेंगे, पर ये तो राह दूसरा पकड़ रहे हैं बाबू। नाम रोशन करण तो लाग रही। मेरे सपने थे कि ये नौकरी लाग के कोई डॉक्टर बन जाए, कोई पुलिस में लाग जाए। अरे ना तो फिर इसतै भी पूछ ले बाबू, जो या भी किसी ने पसंद करे तो उसे गेल्यां ब्याह दे, कम तै कम ये तमाशे तो कोनी देखेंगे। बुला ले भाई उसने, और तुम्हारी माँ पिटेगी। तान्या ने भेजिए। तान्या। हाँ भाई। देखण लाग रही ना, अपणे घर में के तमाशे होण लाग रहे हैं, के चल रहा है। तो मेरी बात सुन फिर, बंद कर दे अपना कॉलेज में जाना। भाई, इसमें मेरी के गलती है? पहले भी रजनी ने गलती करी, जब भी बाबू ने मेरे ते सुनाई, अर फेर उसने गलती करी, इब मेरे ऊपर फेर पाबंदी। तो इब और किसने कहवां? उसने जो करना था कर लिया। अक तेरे भी किमे जी म्ह आ री तो वा बता दे। कदे इब हम उसके गेला हांडां हां, पाछे तेरे पीछे हांडे जावां। ना भाई, मैं इसी कोई भी गलती ना करूं जिस तै बाबू की पगड़ी पे दाग लागे। हाँ, वा भी न्यूए कहा करती, अक बाबू, तेरे सपने पूरे करांगे, जो तन्ने म्हारे पर खर्चा कर राख्या है, यो पूरा करांगे, तेरा नाम रोशन करांगे। तो नाम तो रोशन कर दिया बाबू, बताओ इब उन्हें के जवाब देवां हम? कॉल हिस्ट्री है मेरे धोरे, और बात करया कर दी। बस बेटा, इब तो यो कॉलेज कालेज छोड़ दे, मेरे सपने पूरे हो गए। इब मेरे में हिम्मत कोनी अक मैं और बेइज्जती सहन कर सकूं। ना बाबू, अगर तू नुए चाहवे ना, तो तू जो कहेगा ना, मैं वो ही करूँगी। काल मैं जाके कॉलेज में तो नाम कटवा आऊँगी। ठीक सै बेटा, मैं भी तन्ने ब्याह के और मेरी जिम्मेदारियां तै फारिग होऊं। और बेरा के के देखना लिख राख्या इस किस्मत में। बस बाबू, माड़ा मन ना करे तू। रीना जो छोरा बतावै थी ना, उसे गेल कर दें बाबू इसका रिश्ता। हाँ, ठीक सै भाई, बहुड़िया तै कह दे, कर लेगी उठै बात, जितना जल्दी हो सके उतना जल्दी कर दे। ठीक सै बाबू, खा ले तू भी किमे रोटी पाणी, सवेरे किमे ना खाया तन्ने भी। खुआ तो दी मैं रोटी। ओ नरेश भी कित चल्या गया। आड़े कित ले आया तू? तू न्यू कहवै था घरां चालांगे, आड़े तो ताला लाग रहा है। फोन करना पड़ा नरेश धोरै, कड़ै ले गया चाबी भी। बाकी तान्या, तन्ने करी गलत ए। और के करती मैं? मेरा ब्याह करवावें थे अर वो मन्ने मंजूर कोन्या। अपने बारे में भी एक बार बात करके देख घरक्यां तै। तन्ने बेरा तो है यार, घर के हालात किसे थे, अर वा बेबे घर नै और आके बैठ गई। समझूं बात मैं तेरी, बस मैं तो इतनी ए कहूँ था, जै न्यू भाज के ब्याह करना होंदा आपां नै, इब तो पहले कर ल्यां रे, फिर कोई बात कोनी। इब तू आ ए गई ना, तन्ने दो चार दिन तो आड़े रहना पड़ेगा, इतने में घरां बात कर ल्यूँगा, तेरे भी घर के टोह गेरेंगे, थोड़ी सेफ्टी तो बरतनी पड़ेगी तानिया। या बात ठीक है, अर मैं तन्ने कहूँ, बाबू तो बहुत छो म्ह आ रया होगा, न्यू सोचता होगा, वा तो नाटै थी अक मैं कोन्या भाजूं, अर वा ए भाजगी। पर के करूँ, बाबू तै बताती तो तन्ने बेरा तो है, घर के सारे छो म्ह आवैं, पहले घणे छो म्ह हो रहे थे, वो रजनी की वजह तै। देख तानिया, तन्ने कदम तो ठा लिया, अगर इब भी तू घरां जाणा चाहवै ना, तो जा सकै है। ना, इब नी, मैं घर नै नोटिस छोड़ के आ रही हूँ। अक मैं कोनी आऊँगा कदे जिंदगी में भी। अर जै इब चली गई ना, तो जी तै मार देंगे। इसा नी हो जा, मैं ब्याह करण खातर तन्ने कोर्ट में लेके जाऊं अर तू कोर्ट में जांदी ए मुकर जा, मेरी 20 साल की सजा हो जाओगी। ना ना, मैं तो उरे तेरे गैल ही रहूंगी, अर इसा काम ना करूं मैं। सारा का सारा भीज गया, ल्या दे माँ किमे कपड़ा। बाबू था घर नै, बाबू नै कह दे, टैणां नीचे कर दे, सारी बाइक भीज गई। भाई, तेरे बाबू की आँख लाग गई थी, सो था। टाइम देख ले, के हो गया? वा छोरी न्यू कहती, मैं नाम कटवा आऊँ बस जाके नै, अर इब आ जाऊंगी। दे जाके देख के आऊँ मैं। अर आ जाएगी जब, आज उसका आखिरी दिन था। कुछ ढबन ढबना में बैठ गई होगी किते। तो भाई मन्ने थोड़ी ना भेजी थी, न्यू कही थी अपना जाके नाम कटवा लिए और उल्टी आ जाइए बस। आ लेगी, वो उल्टी ना आवे। क्यों? तेरे तै किमे कह गई है? के बकवास करण लाग रही है तू? मैं बकवास ना करती, मैंने जो पढ़ा है वो बताण लाग रही हूँ। गई वा भी घर छोड़ के ना। हैं? घर छोड़ के गई? हाँ। तेरा दिमाग चल रहा है के? पढ़ ले, साफ साफ लिख रखा है। किसे छोरे ने पसंद करूँ थी, वो गेला घर बसाना चाहूँ थी, पर डरती की हिम्मत ना हुई थारे स्यामी बताण की, तो गई मैं। ये सारी बात लिख रखी है ना। धोखा देगी वो थारे तै। कोई नाम नूम ना कटवाणा था उसने। अरे मैंने उसके अलमारी में भी जाके देख्या, सूट साट भी कोनी उसके, दो ही चार पड़े हैं, कपड़े लत्ते भी लेगी वा। कोई बात नहीं, तू ज्यादा टेंशन ना ले और रुक्के ना मारे, मैं जाके देख के आऊँ एक बार। तेरी बाट में बैठी पावैगी के? हैं? भाभी, के बात होगी? एक बात बता, तानिया कित सै? तानिया कित? या कित बतावेगी तानिया? इस खप्पर भरणी की वजह ते तो गई है वा भी, इससे ही पैड़ा बचा लिया वा। तो माँ, इसने तो बता के गई होगी, किते गई है तो। क्या हो गया? और के करतूत इससे की हो? किमे बात कोनी बाबू। किमे होया भी होगा। बात क्या तो कोनी बाबू, तेरी वा दूसरी छोरी भी भाजगी किसे गेल्या। हाँ। बाबू, बाबू। बाबू। पानी लेके बाबू खातर। आजा बाबू, बैठ आराम से। बाबू, टेंशन ना लेवे। अरे मैंने कही थी ना बाबू, आगे जिक्र नहीं करेगा कोई। तो जिक्र करण ने, ले पानी तो। बाबू। बाबू, बाबू। बाबू, खड़े हो, ले पानी पी। बाबू, एक बार पानी पी उठ के। उठ ले। बाबू। बाबू। जो होणा हो गया, उठ ले। बाबू। उठ ले एक बार।